तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के हमर एक छोटे से नया ब्लॉग में संगवारी हो। सबको ले गुड मॉर्निंग, सुप्रभात संगवारी हो। सुबह के अभी बजत हे 8 और मैं ब्लॉग बनाए ला रेडी हो गया हूँ संगवारी हो। गौरव अभी नहीं जात का काम में। और देख सकत ह भाभी के मतलब काम चालू है संगवारी, छबाई वगैरह करत हे दे चौरा मन के है। या यहाँ से लेकर पूरा लास्ट तक। और ये दे एमा लगही कुछ पौधा लग सकत हे, धनई ल छाबे भाई। छाबे भाई कहत हे जाना। और देख सकत हस लता बनात हे अभी सब्जी। काहे नहीं हो? काहे मतलब? बता ना। जा छोटू रोकवा। ए दादा रे। सही आके खाथे, जाना। जाना। जा रोकवा। अभी जाही ता। तो जा रहे हैं तब संडे तो इसे भी। संडे तो गाड़ी ये छूट जाही, फिर कामा जहाँ मैं। जान भैया, 2 बजे के मा। हाँ, 2 बजे के हम जहाँ। फेर ओती नहीं मिलही ता। कैसे नहीं मिलही? जाही तो लेहे फिर भैया है। तो चलो संगवारी हो, भात ला रख देना, का कैसे करबे री? तो तैं खाबे, खाबे तैं। हाँ, बस आज संगवारी हो 8 बजे वाला और रोकवा देथव जाना, मनीषा जाही बिलासपुर। चला संगवारी हो, वीडियो को लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दे है। और बस बने दूर रही तब हाथ देबे देना भात आल त। ये रोटी बढ़िया लगत रे, हैं? बता ना। लगत हे नहीं बढ़िया, तेला बता। हाँ। देख तेती। हाँ, तो चेहरा एकदम कैसे क्रीम पाउडर लगा, तैसे एकदम मेरे दिखत हे। चकचक ले एकदम पाउडर ऊपर गे तैसे। सादा सादा उपके हो, फाटे फाटे। नहीं दिखत हे खैर। अब मोला देख तो कैसे दिखत हे? ब्लर दिखत का? बड़ा ब्लर, अब अच्छा दिखत हे? हैं? तो संगो गाना ल बंद करना, जब ब्लॉग बनाथस गाना ल बंद कर देकर की था, तो गोरी तोरे चुन्नी बा लाल लाल रे, रोडवे चले लो कमाल चाल रे। ये गाना नहीं सुनना है हमन ला संगवारी हो, हमन ला अपन ब्लॉग में ध्यान देना है, है ना? तो चला संगवारी, नहा खोर के हम रेडी हो गए दोनों जने। और अभी खाबो खाना, और खाना में संगवारी हो सब्जी में खाना तो खाना बने, लेकिन सब्जी नहीं बनाए है संगवारी हो, जाना देख सकत हे रे। आमा चटनी में खाना है। आमा चटनी में खाना है हमन ला, नहीं लता जी? हैं? सही मा? सही मा। ले हाथ वगैरह धो लेथन, फिर खाबो खाना। तहूँ खा ले लता। नहीं खाना। खा लेबे ना जी, खा लेबे जी। देख सब बहुत ज्यादा घाम करत संगवारी हो। जस्ट अभी मैं गैस ला भरवा के लाया संगवारी हो, जाना आज ओकर 100 टूट बन जही। देख सकत हा, ये दे भरवा के लाया संगवारी हो, राजेश, ये दे। एक रोटी खा ले। चला संगवारी, पहले गैस वाले शॉर्ट वीडियो बना लेथन। आप मन संगवारी हमर वीडियो को लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दे। अब आज संगवारी पापा के फोटो कना टांगू संगवारी हो, पापा मम्मी और मोर फोटो कना टांगना, मतलब टांगना बहुत दिन हो गया, 2-3 दिन हो टांगू टांगू कहत कहत, नहीं रहता? हाँ, टांगबो आजी, हैं? कैसे? हाँ। चला रे, खाना अगर रही रही। हाँ, चना वाला सब खा दो, के चना में का करी हूँ? तो दे तोर साग लेके नहीं आया गरम? तोर बस रात के साग बस याद है, ऐसे ही कि मैं खा दिया। तो है साग खावे तोर बड़े अम्मा घर ले साग लेके आया। का बताऊँ मैं रे। चला संगवारी, खा लेथन फिर। तोर बर। कैसे लगत लता जलेबी? बढ़िया लगा। हाँ? देख के बात करे कर। बढ़िया लगत हे। हैं? बढ़िया। कैसे लगत हे? बढ़िया। कैसे लगत हे? दीदी खाथे ला? खाए। दीदी खा ले, खाथे ला? खाए। नहीं खा रे, गरुआ खाथे गरुआ, ऐसे कहिथे, है ना? लेकिन खाथे, दीदी खाथे ला? कैसे कहिथे? हैं? तो संगवारी, जस्ट मैं अभी बाजार से लेके आए हैं, मतलब, तो मैं तोर खाए के ना, मोर खाए के बा। तो मैं संगवारी हो जो खाई खात रहे बाजार में जाना, तिर अब नहीं खाओ जाना, अब एकर बर लेके आता हूँ अपन लेता। तो कैसे लगी बता? हाँ, अब बढ़िया है। हाँ, मैं नहीं छिछवावा। ले ले। अबे साले, जो माफ करना, मैं इधर तमीज, तमीज से। उससे मैं इधर उधर निकल जाता हूँ। जा भाग। भाई, मैं नहीं खाऊँ। तो ले ले, लेके चले का? और ले ले, ले रे, ले, सही में ले नहीं जा। अरे ना। ओकर मन एला खाए हैं। अब सही में खाहूँ, ये लास्ट है, ये लास्ट है रे, लास्ट है। ए, पक्का लास्ट। अले, अले ना रे, अले। सच्ची में? कसम से तो हीरा, ले ना रे। मैं खवात हन ले। नहीं खावा। अले, ये पक्का है नहीं। नहीं खावा। सच्ची में एक बार। ले हीरा। जीभ चुचवा। नहीं, नहीं, नहीं। अरे। का सब्जी बनाए हस? बंगा उबा। चना वगैरह लाग दी संगवारी हो, भाभी हे दे। ओ बंधा, ओ दाल हे का रे? फिर बंधा दाल, पूरा करहिया का जरो डर सकता है। दो चूल्हा ले ज्यादा तोर करहिया इसने में जल जाथे। तो संगवारी, पैर हाथ धो के आए हम बाजारे तरफ से जाना। अउ खाना वगैरह खाबो संगवारी हो, बाजार गए रहे, गाँव के बाजार से हमारे यहाँ 2 किलोमीटर दिखान महूल है। ज्यादा मीठ नहीं लेकिन सनोनी है ना, अच्छा नहीं लगत है। खाहूँ ना, रख दे। देख सकत हे, गाड़ी खड़ी है। अउ चला संगवारी हो, आज ना पापा के फोटो कइसनो करके आज टांगहूँ संगवारी हो, दे पापा मम्मी फोटो हे दे। एच मेर माढ़े रहिथे संगवारी, देखथव ना, सुकून मिलथे ना मोला मम्मी पापा फोटो का। लेकिन लता के संगवारी मम्मी पापा भी बात नहीं करे, लेकिन करही संगवारी हो एक दिन, आज नहीं कल जरूर एक बार करही। देख सकत हो कि मम्मी के फोटो देखा, मम्मी अम्मा के फोटो फेर सामने में रखेस का रे? हाँ। है? आज मैं लिपे हाँ, देख ना। लिपे से दी? ये जा संगवारी हो, गोबर मन फिर लिपे का जाना। बढ़िया दिखत हे फिर। लिपाथे त खैर अच्छा ही दिखथे संगवारी, जैसे भी रहे संगवारी हो, छानी के रहे चाहे पन्नी में तोपे रहे, लेकिन ना गोबर मन ना लक्ष्मी माता के जब ना गोबर में लिपाथे न संगवारी, तो घर अंगना सब अच्छा दिखथे जाना, मस्त दिखत हे। जब हमर छोटे से कुरिया हे संगवारी हो जाना, गरीबन त। हाँ, अम्मा के फोटो ते मनी दिखत हे। देख सकत हमर दोनों जी के फोटो हे। मोरो एज फोटो। तो खाली एक ठौकी ला ठोक दे। अब देखा ना संगवारी, नाप के देखे हें के माल ही तो। अउ देखे बने रहा संगवारी हो ब्लॉग में ना। तो वीडियो का का कर दिया था बताते रही। लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दी। नहीं आएगा, नहीं आएगा, नहीं आथे ना। आगे ना रे, जब बोला था। अरे तो बाबा जी। आ गए। ये देखो। आ गए, आ गए। नहीं आ रही। ये दे। एला ज्यादा मारे लगी है पार के ला। ये दे। देख सका संगवारी हो, इसे मतलब टंगी अधूरी हल देखा था, कैसे दिखथे? बढ़िया दिखत है। हैं? नहीं दिखत टंगे टिप्स। नहीं तो ए पार के ठैसे लगी यानी। टंगे है। नहीं दिखत है, उतना नहीं है, नहीं दिखत है। काहे कि ओ साइड ऊंचा टाइप है, ए ती है ना। देखे। नहीं तो एक साइड हवा ना का। हवा तो। जा देख बनाता। चला संगवारी हत्ते मिला के जाना कैसे लगत हे, बताया ना। अपनो मुंह ले चूम ले। तो देख सकत हा संगवारी, फाइनली फोटो मतलब टंग गे संगवारी हो, लग गे हमर मम्मी पापा फोटो ह। और जो एक पार के संगवारी हो ज्यादा दब गे हे, और एक पार के जो टंग गे संगवारी, यही बस ना थोड़ा से मारे लगी जाना। और अपन जरूर कमेंट करके बताहा संगवारी हो कि कैसे दिखत फोटो मम्मी पापा मोर। मोर भाई बहिनी मन के नहीं हे संगवारी, मम्मी पापा के शादी के फोटो निकलवा जाना, काहे के सबसे ज्यादा संगवारी हो, पहले मोर मम्मी पापा सब मोला ज्यादा जरूरत हे ना। मम्मी पापा हे त सब हे संगवारी हो मोर लिए भाई, दुनिया के लिए नहीं जाना जाना, फिर मैं थोकन म रो डारथा संगवारी हो। नहीं लता? तो मैं सबले ज्यादा काला मया करथा हूँ? पापा ला। अउ अम्मा ला? अम्मा ला करथा, पापा ला ज्यादा करथा। हाँ, पापा ला ज्यादा करथा संगवारी हो, अम्मा ला ज्यादा करथा जाना। सब ला मया करथा संगवारी हो, अच्छा से मैं एकदम। त पापा पापा कहि के रोथस ना, अम्मा कहि के नहीं रोवस। अम्मो के याद आथे गा, पापा के याद आथे। हाँ, चल उतर अब। मम्मी पापा के सबके याद आथे संगवारी हो, है ना। और मम्मी पापा हे संगवारी हो, लेकिन कतको बाहर जाथे ना, तो मम्मी पापा के याद आथे ना। कतको घर में नहीं हे तो हो। हाँ, रोए चालू कर दी जब। चल उतर जा अब। ना संगवारी हो, मम्मी पापा रहिथे ना, त घर ह भरे भरे टाइप लगथे, है ना। कतको कुछ होय संगवारी, लेकिन ना माँ बाप का नहीं छोड़ना चाहिए, है ना। चल ना, बस तो हो गए ना। ले चूम दे ता। हाँ, चल उतर अब। यही पहले संगवारी ठेसे लगी जाने पर एकदम मतलब टंग हे, देन ओकर देन प्लास का। ओदे, ओदे। मैं कैसे जाऊँ फिर? एक निकाल के बराबर कर देता हूँ। चल बंद कर दे, बहुत सारा हो गया। तो संगवारी हो, फाइनली मम्मी पापा के फोटो लग गई हे। अब मोर साथ में संगवारी हो, लता भी के मम्मी पापा के याद आ गई जाना। तो तै का चीज बोलत रहे लता, बताते ही रह, बता ना बेटा। हैं? ए लता, तै का चीज बोलत रोत रही? हैं? मम्मी पापा के याद आ गई तोर ता? अले तो बात तो करही आदमी, 1 साल 2 साल का तो बात तो करबे करही नहीं। का लगथे तोला? हैं? लता? बात करही कि नहीं? हैं? करही। मैं रोवत रहे ना, ते एकरो मम्मी पापा के संगवारी हो याद आ गई जाना, तो ये भी है ना रोएल चालू कर दिस हे। तो संगवारी हो बहुत दिन मतलब बोलत रहे संगवारी हो मम्मी पापा के फोटो लगाहूँ लगाहूँ करके, तो आज फाइनली लग गई संगवारी हो। एकदम भगवान इसके ये पर लगाया तभी, ये पर लगाया तभी, मतलब भगवान के फिर मत लगा बोल दी जाने, तो ये पर लगाया हो तीर में मत लगा बीच में इसे करके ना। हमारे रोवत रहे संगवारी हो, तय शुरू हो गई से मम्मी पापा की याद आ गई सही जाना। मैं संगवारी हो एक ही साथ चले जाते जाना, मतलब बाहर काम करे भी चल देते संगवारी हो, काम करे में कोई शरम लाज नहीं जाना, मम्मी पापा के साथ नहीं देत काकर। लेकिन मैं कुछ अलग ही सोच के रखे संगवारी, मतलब इतना दिन ले ना अपन यूट्यूब में मेहनत करत हूँ, इंस्टाग्राम में मेहनत करत हूँ, तो आज सक्सेस नहीं एक साथ, मतलब एक इतना दिन तो हो गए संगवारी हो मोला वीडियो बना जाना, तो 3 से 4 साल हो गए संगवारी हो, तो आज नहीं मोर वीडियो कल वायरल हुई, आज नहीं कल सक्सेस हूँ ना संगवारी हो, तो मोर मम्मी पापा का ना बाहर जाना नहीं पड़े कि ना, ये सोच के ना संगवारी हो मम्मी पापा मोर जिद करिस हे चल तहूँ चल घर मत रह इसे करके, लेकिन फिर मैं नहीं गया, मतलब नहीं गया संगवारी हो जाना, खाली वीडियो के चक्कर में ही भगवान जो भी मैं रहिहा मतलब संगवारी रजा कुली में चले जाहूँ काम करे ऐसे करके वीडियो भी बन जही घर में रहिहा तो ऐसे करके संगवारी हो। मैं नहीं गया जाना यही चक्कर में संगवारी कि मोर वीडियो ह मतलब मत बिगड़े। आज नहीं कल एक दिन भगवान के कृपा से संगवारी हो मतलब वीडियो मोर वायरल हो जातिस ना, तो मोर भाई मोर मम्मी पापा का कोई के बाहर जाना नहीं पड़ जातिस। यही सोच के संगवारी हो मतलब अपन मेहनत का जारी रखे संगवारी, 3 से 4 साल हो गए और धीरे धीरे सक्सेस मिलत हे संगवारी हो, है ना। और लड़का मन ला संगवारी बहुत बहुत ज़्यादा ही मेहनत करे पड़थे जाना, ओकर बाद ना धीरे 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 आगे बहुत बहुत ज़्यादा मेहनत करे पड़थे संगवारी हो लड़का मन का। तो देख सकत हा मम्मी पापा फोटो लग गई मेरा, और लता भी रोवत रही संगवारी। दो चार शब्द बोल भी लता, बोलते जी देख तो का हो गई हैं, देख के दी बात का हो गई हैं, देख तो खून निकलत हे मेरे तो दाना मिल। देख ना, देख ना, का हो गई? तै का चीज बर रोत रहे, बता तो भी। छी, छी, छी। होती कुछ नहीं होती। उधर हो जाओ ना, उधर हो जाओ ना। तेना संगवारी हो, जो हिरेश सिन्हा भैया गाना ना, इतना मतलब दिल ला छू लेथे संगवारी हो, ओकर हर एक दर्द भरे गीत ना, मतलब बहुत ज़्यादा ना संगवारी हो, मतलब पब्लिक मन ला ना एकदम पता नहीं संगवारी हो, ओकर गाना के ही सुनबे तो अपन मन के संगवारी, अपन मन के आँख से आंसू निकल जाए। जाने गाना का तो सुनबेच कर संगवारी, एक दिन आज नहीं सुनूं त कल सुनहूं, कल नहीं सुनूं त कल, मतलब एक एक दिन क्या संगवारी रोज सुनथन ना लता। और डेली रोथंव ना संगवारी, मम्मी पापा के याद आथे तो मोर। तोर मम्मी पापा के याद आथे नहीं? हाँ, एकर मम्मी पापा संगवारी अभी बात वगैरह नहीं करे थे संगवारी, आज नहीं कल करही संगवारी, उम्मीद तो है मोला कि आज नहीं कल करही करके। नहीं लता, करही कि नहीं? हैं? तो चला संगवारी, आज के ब्लॉग ला इतने में खत्म करत हन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तो आज के संगवारी ब्लॉग आप मन ला अच्छा लगे संगवारी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब एक बार जरूर कर दिया संगवारी हो। इतना दिन मेहनत करत करत हो मुगा हमर वीडियो जल्दी जल्दी वायरल हो जाती भगवान की कृपा द्वारा संगवारी हो, और जल्दी जल्दी आगे बढ़ जाते हमन। तो अभी के लिए बाय बाय संगवारी, सबके लिए गुड नाइट, बाय बाय कर दे लेते। बाय बाय। ऐसे कर दे, गुड नाइट कर दे, गुड नाइट बोल दे। गुड नाइट। संगवारी मन ला कही ना ता, कही ना, संगवारी मन ला कही दे। गुड नाइट संगवारी हो। बाय बाय।